أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل يا أهل الكتاب تعالوا إلى كلمة سواء بيننا وبينكم ألا نعبد إلا الله ولا نشرك به شيئا ولا يتخذ بعضنا بعضا أربابا من دون الله فإن تولوا فقولوا اشهدوا بأننا مسلمون يا أهل الكتاب لم تحاجون في إبراهيم وما أنزلت التوراة والإنجيل إلا من بعده أفلا تعقلون ها أنتم هؤلاء حاججتم فيما لكم به علم فلم تحاجون فيما ليس لكم به علم والله يعلم وأنتم لا تعلمون ما كان إبراهيم يهوديا ولا نصرانيا ولكن كان حنيفا مسلما وما كان من المشركين إن أولى الناس بإبراهيم للذين اتبعوه وهذا النبي والذين آمنوا والله ولي المؤمنين ودت طائفة من أهل الكتاب لو يضلونكم وما يضلون إلا أنفسهم وما يشعرون يا أهل الكتاب لم تكفرون بآيات الله وأنتم تشهدون يا أهل الكتاب لم تلبسون الحق بالباطل وتكتمون الحق وأنتم تعلمون صدق الله العظيم चवे अहले किताब अचो अहिड़े कलमे जे तरफ़ जेको बराबरि आहे असांजे विच में ऐं तव्हांजे विच में त न इबादत करियूं असां मगर अल्लाह ताला जी ऐं न शरीक बणायूं इन सां कंहिं बि शइ खे ऐं न वठे कुझु असां मां कुझु खे रब करे सवाइ अल्लाह ताला जे पोइ जेकॾहिं फिरी वञनि पोइ चओ तव्हां शाहिदी ॾियो त बेशक असां मुस्लमान आहियूं। ए अहले किताब छा जे लाइ झगड़ो कयो था तव्हां इब्राहिम अलैहिस्सलाम में ऐं न नाज़िल कयो वियो तौरात ऐं इंजील मगर उन खां पोइ छा पोइ नथा सम्झो तव्हां इहो ई आहियो जो झगड़ो कयो तव्हां उन शइ में जो तव्हांजे लाइ इन सां आहे इल्मु पोइ छा जे लाइ झगड़ो कयो था तव्हां उन शइ में जो नाहे तव्हांजे लाइ इन सां इल्मु अल्लाह ताला ॼाणे थो ऐं तव्हां नथा ॼाणो। न हुयो इब्राहिम अलैहिस्सलाम यहूदी न की नसारो पर हुयो यकतरफ़ो मुस्लमान ऐं न हुयो मुशरिकनि मंझां। बेशक वधीक वेझा माण्हुनि मां इब्राहिम अलैहिस्सलाम सां अलबतो उहे माण्हू आहिनि जिन ताबेदारी कई उन जी ऐं ही नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं जिन माण्हुनि ईमान आंदो अल्लाह दोस्त आहे मोमिननि जो। चाहे उहो हिकिड़ी जमात अहले किताब खां जेकर गुमराह कनि तव्हांखे ऐं नथा गुमराह कनि मगर पंहिंजो पाण खे हालांकि इहे नथा ॼाणनि। ए अहले किताब छा जे लाइ इनकार कयो था तव्हां अल्लाह जे आयतुनि जो हालांकि तव्हां शाहिदी थिया ॾियो। ए अहले किताब छा जे लाइ मिलायो था तव्हां हक़ खे बातिल सां ऐं लिकायो था तव्हां हक़ खे हालांकि तव्हां ॼाणो था। सूरह आल इमरान उन जो 7 रुकू 3 सिपारो तिलकर रसुल उन जो 15 रुकू आयत नंबर 63 खां आयत नंबर 71 ताईं मुकम्मल रुकू तर्जुमे समेत तिलावत कयोसीं।
इन आयात जो मुख़्तसर तफ़सीर हिन तरह आहे जो अल्लाह ताला हुज़ूर अनवर अलैहिस्सलातु वस्सलाम खे हुकुम फ़रमायो त अहले किताब खे दावत ॾे त अहिड़े कलमे जे तरफ़ अचो जेको समूरनि वटि मुश्तरक आहे। उहो आहे अल्लाह ताला जी वहदानियत, जंहिं ते क़ुरान, तौरात, इंजील ऐं तमामु अंबिया जूं शरीयतूं मुतफ़िक़ आहिनि। उन में कंहिं बि क़िस्म जो इख़्तिलाफ़ नाहे। उहा अल्लाह ताला जी तौहीद आहे। अल्लाह खां सवाइ बंदगी जो कोई बि लाइक़ु नाहे। अल्लाह सां कोई बि शरीक करण जे लाइक़ु नाहे। अल्लाह सां शरीक करणु वॾो गुनाह आहे। यहूदी हज़रत उज़ैर अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह जो पुटु मञींदा हुया ऐं ईसाई नसारा हज़रत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह जो पुटु तसवुरु कंदा हुआ या तसलीस जो अक़ीदो रखंदा हुया या उनखे माबूद सम्झंदा हुया ऐं इहे पंहिंजे अहबार ऐं रुहबान याने पादरिन ऐं राहिबनि खे रब ऐं परवरदिगार जे मर्तबे में मञींदा हुया। जो अहबार ऐं रुहबान जो हर हुकुम ऐं हर नही बिना चूनो चराजे उनखे तस्लीम कंदा हुआ, उन्हनि जी इताअत कंदा हुआ। उहे उन्हनि जा अहबार ऐं रुहबान जंहिं हलाल शइ खे चाहिनि त हराम कनि, जंहिं हराम खे चाहिनि त हलाल कनि, पोइ उन्हनि जी ताबेदारी कंदा हुआ। उहो गोया के इहो ॼण त इन्हनि पंहिंजे अहबार खे, पंहिंजे रुहबान खे, पंहिंजे पादरिन खे ईअं उन्हनि जी फ़र्माबरदारी कई, ईअं मञियो ॼण त अल्लाह ताला जे हुकुमनि जी फ़र्माबरदारी कनि था। हालांकि ला ताअत लिल मख़लूक़ फ़ी मासियतिल ख़ालिक़ उलमा जी या हुकाम जी, औलिया जी, सलातीन जी फ़र्माबरदारी तॾहिं कबी जॾहिं शरीयत जे मुआफ़िक़ हुजे। पर जेकॾहिं इहे सभई शरीयत जे मुख़ालिफ़ आहिनि, भली आलिम हुजे, भली बसूरत ज़ाहिरा वली सॾु आहे या सुल्तान हुजे या हाकिम हुजे, पर जेकॾहिं अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल ऐं शरीयत जे ख़िलाफ़ु आहे त उन जी इताअत वाजिबु नाहे। यहूदी ऐं नसारा जाइज़ नाजाइज़ कमनि में इन्हनि जी इताअत कंदा हुआ। पोइ अल्लाह ताला फ़रमायो त इहो ॼण त अल्लाह जे अहकामनि जे मुक़ाबले में इन्हनि जी इताअत करणु ॼण त ॿियनि रबनि खे तस्लीम करिणो आहे, ॼण त ॿियनि जे अहकामनि ते हलणो आहे। हालांकि ईअं नाहे। जेकॾहिं आलिम ग़लति रस्तो वठराए थो, शरीयत जे ख़िलाफ़ु आहे, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरीक़े जे ख़िलाफ़ु आहे, त उन जी इताअत करणी कोन्हे, भली बज़ाहिर मौलवी हुजे, बज़ाहिर भली आलिम हुजे। अल्लाह जे अहकामनि जी बजावरी करणी आहे। उन खां बाद जे आयतुनि में अल्लाह ताला फ़रमायो त यहूदी ऐं नसारा उन्हनि जी दावा इहा हुई, यहूदी चवंदा त इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम यहूदी हुयो ऐं नसारा चवंदा त हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम नसारो हुयो। असांजे किताब ते अमल कंदो हो, असांजे नबी जे शरीयत खे मञींदो हो, उन ते आमिल हुयो। अल्लाह ताला उन्हनि जी तरदीद फ़रमाई त हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम खां 1000 साल पहिरियों हुयो ऐं हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम हज़रत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम खां 2000 साल पहिरियों हुयो। तौरात ऐं इंजील हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम खां बाद में नाज़िल थिया आहिनि। त हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम जे ज़माने में न मूसा अलैहिस्सलाम हुयो, न ईसा अलैहिस्सलाम हुयो, न तौरात हुयो, न इंजील हुयो, त पोइ इहो इन्हनि जो ताबेदार कीअं थियो? अल्लाह ताला उन जी तरदीद फ़रमाई
जेको कुझु इहो चवनि था यहूदी ऐं इहे नसारा दावा आहे इन्हनि जी, इहा सॼी ग़लति आहे। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम त न यहूदी न नसारो न मुशरिक बल्कि हनीफ़ मुस्लिम हुयो। हनीफ़ माना सभु बातिल खां मुंहुं मोड़े यक तरफ़े अल्लाह जो फ़र्मा बरदार हुजणु, अल्लाह जे तरफ़ लॻाव, अल्लाह ताला जे अहकामनि जी बजावरी करणु, अल्लाह जी फ़र्मा बरदारी ऐं ताबेदारी करणु, अहिड़े क़िस्म जो हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम हनीफ़ मुस्लिम हुयो। बाक़ी हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम जा न यहूदी ताबेदार आहिनि, न नसारा ताबेदार आहिनि, न मुशरिक ताबेदार आहिनि। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम जा केरु ताबेदार आहिनि? संदसि ज़माने में, संदसि नबूअत जे वक़्त में जिन हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम खे मञियो, उन ते ईमान आंदो, उहे उन खां बाद में हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़्यादा ताबेदारी करण वारा, ज़्यादा ताल्लुक़ रखण वारा, इत्तिबा करण वारा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत आहे। छो त खाना काबे ॾे मुंहुं करे निमाज़ पढ़णु मुस्लमाननि जो कमु आहे, हज करणु मुस्लमाननि जो कमु आहे, उमिरो करणु मुस्लमान कंदा आहिनि, ऐं जेको आहे गुस्ल जनाबत मुस्लमाननि जे फितरत ऐं इन्हनि जे शरीयत मंझां। ऐं हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम जीअं ख़ुतनो करायो, इहो ख़ुतने जी सुन्नत मुस्लमाननि में, क़ुर्बानी जी सुन्नत मुस्लमाननि में। तंहिंजे करे अल्लाह ताला फ़रमाए त इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम सां ज़्यादा क़रीब नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं उन जा उम्मती आहिनि, जिन जो हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम सां ज़्यादा क़रीबी ताल्लुक़ आहे। उन खां बाद में आख़िरी आयतुनि में अल्लाह ताला फ़रमायो त यहूदियुनि जी जमात हिकिड़ी अहिड़ी आहे, यहूदी ऐं इहे अहले किताब नसारा अहिड़े क़िस्म जा माण्हू आहिनि, इन्हनि जी ख़्वाहिश, इन्हनि जी तमन्ना, इन्हनि जी तबीयत ऐं इन्हनि जी चाहती आहे त काश के तव्हां मुस्लमाननि खे गुमराह कनि। हाणे इन अंदाज़ सां यहूदियत जी हर तरह जी महिनत आहे जो मुस्लमाननि खे कंहिं न कंहिं तरीक़े सां गुमराह कजे। ऐं अल्लाह ताला फ़रमाए वमा युज़िल्लून इल्ला अनफुसहुम, पर इहे जेको गुमराही वारी कमु इन्हनि खयो आहे, महिनत खई आहे, गुमराह पाण था थियनि, पर इन्हनि खे इन शइ जो शऊर कोन्हे को। ॿियो इन्हनि में अहले किताब में इहा आदत हुई त अल्लाह जे आयतुनि जो इनकार कंदा। अल्लाह ताला फ़रमायो लिम तकफ़ुरून बिआयातिल्लाह, अल्लाह जे आयतुनि जो इनकार छो था कयो, हालांकि तव्हां इन जी पहिरियों शाहिदी ॾींदा हो, यानी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नबूवत जे ऐलान खां पहिरियों तौरात खे पढ़ी ऐं आसमानी किताबनि खे पढ़ी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मुंतज़िर हुयो। जॾहिं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबूवत जो ऐलान कयो त पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो औसाफ़ जमीला ऐं आका अलैहिस्सलातु वस्सलाम ते ईमान छो नथा आणियो, हाणे छो था इनकार कयो। ऐं इन्हनि जी इहा तबीयत ऐं आदत लिम तलबिसून अल हक़ बिल बातिल व तक्तुमून अल हक़ व अंतुम तालमून, त हक़ खे बातिल सां गॾाए करे मुंझाए पेश कंदा आहिनि, माना मुख़्तलिफ़ करे गॾाए सॾाए जीअं हक़ वाज़े न रहे। अहिड़ियूं ॻाल्हियूं, अहिड़ा अक़ीदा, अहिड़ी तरबियत, अहिड़ी तालीम जो हक़ जी माण्हू खे ख़बर ई न पए त हक़ छा आहे, ग़लति छा आहे। हर तरह जी ईअं हक़ खे लिकाइणु, हक़ खे मुंझाइणु ऐं जेको आहे बातिल खे ज़ाहिर करणु, बातिल जी तरफ़दारी करणु, इहे सभु इन्हनि जूं आदतूं हुयूं। अल्लाह ताला इन्हनि खे मुतनब्बे कयो इन्हनि जे आदात ऐं शनिया ते त तव्हांखे त इल्मु अल्लाह साईं तौरात, इंजील, इहे किताब आसमानी न इल्म जे बावजूदु इल्मु ॾियण खां पोइ तव्हां ईअं छो था कयो। इन्हनि खे अल्लाह ताला गोया के मुतनब्बे फ़रमायो। एसि ताणी रुकू पूरो थियो ऐं इहो मुख़्तसर तफ़सीर हुयो। उन खां बाद में बि वरी अल्लाह ताला अॻिते इन्हनि यहूदियुनि ऐं अहले किताब जे हिकिड़ी जमात जो अञा अॻे रुकू में ज़िक्र कयो आहे त उन्हनि जूं कहिड़ियूं आदतूं हुयूं ऐं छा कंदा हुया। इंशाअल्लाह ताला ज़िंदगी रही सुभाणे वारे रुकू में उहे पढ़ंदासीं। रब्बना आतिना फ़िद्दुनिया हसनतुम फ़िल आख़िरति हसनतुम वक़िना अज़ाबन्नार। अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन करीमुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। सल्लल्लाहु तआला अला खैरि ख़ल्क़ि मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सहाबिहि व ज़ुर्रिय्यतिहि।
ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।